हमार बियाह भई रहे लड़की 2000 लेकिन सना तो तारा मम्मी से भई रहे। धन्यवाद। हदे कोनो बात एक को बते फिर बोल बदल बोला जाला मान गेलो ना। अब होइल की गनई केकर होके भरियो जीत के दाढ़ी मुछ नाई रहे। शादी बियाह ना भरले ना कुंवार रहले। एकदम हम कहने किया जी छोट भाई हो आओ ना गा दो बियाह में हमरा दू गोला गौले ही रहले एगो बाग ब्यास दू जना रहे ही बाग ब्यास बाग तो भाई जानते बने अपन गौले बजौले अपन निकल गईले ई लालची आदमी विदाई खाती हम देखनी कि दादा त हमार राती के प्रोग्राम बा हम सुहाग रात कब मनाए लंगड़ आदमी जानते बनी पहले से भेटाइल ना रहे गरी रह दिने में मना ले तनी बहाना लगवनी कोने की कपार दुखाए के कहो गांव से बिया होता शहर लग घर बंद पड़ल बौजा नया बाबी कहले कि ठीक बा कबर मत हम कोने गाड़ी बैठा चल के देखवा ले ले गए नहीं जाने की वो जा अपना नायका घर पर ताला मारा रहे बोल के सोचने की मना लो ताला मार के गेट में फिर जे हम अपन काम लगवनी ऊंचा ऊंची तले ही पहुंच जाता है द्वार पर गेट ठक ठका होता रहे ए भेंदा भैया होला लंगड़ आदमी के बेउर बोले उठी घाम उगता इनकर पसीना से कपार भरल बिया भेंदा भैया खोला 15 मिनट ले खड़े रहले घामा में तर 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 पसीना होत रहे तले हमार काम उरी आइल अब तो भैया ही मर्दी हाथ में से खड़ा बनी का करतल बबुआ चटनी कुचत रहनी चटनी कुचत रहनी तले हमार कुसुमो अपन बाथरूम में से निकली मुंह पोंछत हाथ धो धा के कहत रे भौजी भैया का करतले हम तो चटनी कुचतले कहले कि तनी हमरो के चटावो तो मोगी कलस के देखी हम तो सिलोट धो धा ले बनी अब हेता जी के लोरवा धोइल नहीं के पुलुइया पर लागो दिली के तन चाट लियो चटला तो बहुत रख भैया नीमक नहीं के परल चुप रहे में नीमक परला नारियल के बुरादा होई कि हार हमर भागिया खुशी मिला जात हर मारे और बिन हो गई हप्पा समु संग दिल से यारी धरोले बाड़ू समु संग दिल से यारी धरोले बाड़ू जनता ने हवा लगोले बाड़ू जनता ने दिल हवा लगोले मत पूछो बोल वीर हनुमान जी की